चले क्या घूम के आ जा जिप्सी के तो बंद हो गई। चलो कहीं दूसरा जगह और घूम आ जाए। अच्छा ठीक बा। चलो आज तनी बड़ा दिन के बाद। अरे बाप रे भाई तुम रे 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 चल चल रे तो लागी इसरा डोसली तो से अरे भइल बिया मत वाली 200 दिन न कवा आयल कोरी रे दादा हाय की जिंस वाली ये कहां से बड़ा सियर तन के रे दिमाग में नहीं खे तो हमने के कोई से ऐसा तारा वैसे का मतलब बा लड़की के देख के छेड़ कर जोड़ी कहां जाती है आई नाग नागिन कहां जाई नाग नागिन ना हम लोग कपल का चपल हव अरे सर सोनिक बाबू जी सर दू क्लास पढ़वालत अपन मुंह नहीं का देखत बीच में आके और ये डिस्टर्ब करते हो त हमरा फेसबुक का तू जाता काहे ना देख ल मुंह जाके देख मुंह देख के तू लग तनी छेड़ा कर ले यार एकदम बानर लागत रहो। देख लो गोर चाहे करिया मर्दा होला गोर चाहे करिया मर्दा होला मौका देख के देखो गंदा होला चापा कुकरा उछि बा कुत्ता में करे एकनी के कहां कुकुरा अछि बानी स चल रास्ता छोड़वा लगी ना कुछ चाहिए तार लोग के तो रास्ता के धइले बा रास्ता के धइले थोड़ी ना हम लोग के जातनी सो अच्छा त के पास जाइबू बताओ रास्ता अरे पार ना चार गो पार दे कहां जी भाई चार गो पराइल बानू हां का जे नहीं जइबो नहीं जइबो नहीं चाहिए पानी के कहां जइबो ई बताओ तो पहले तू कहां जो तू पहले आइल बार तो तू बताओ कहां हम जाइबू जहां जान जाओ जी हमने बता जहां जाते हैं तहां जाए दसन खुल के दे 55,000 के चांद ले ले बा चाय ना दे दी का दे यही दे दे बका हां तो के ना दी खोल के ना दी का हमने कहा ई का है नहीं देखो धोखा ना ई चॉइन का हो चॉइन है के कमाल बा एकर कमाल बा जे में मोबाइल बा नहीं धइल बा ले चल चॉइन का हो चलो हने बक्सा में एगो बुलेट के चॉइन भइले बानी ए रुका ना हो रुका अरे हमार बाबूजी एगो राजदूत रखले बाड़े पुराना उहे बेच के लिया तनी वो डबल सोना तारा के किन के दे रहे तो अगली बेरी मिलल जाई। बाय बाय क्या कोई बाय के मोबाइल रहे भगवान रेडी हाँ दिस इज कॉल व्हाट स्वाट का कहले बड़ी दिस इज कॉल हुए जॉन सनी देवल उखाड़ के पाकिस्तान में ना मर रहे हुए सर चले दिया हाँ दिस इज कॉल व्हाट सर मतलब बात ही ना समझ में आई व्हाट आर यू टॉकिंग टकिंग फकिंग रे सुनिए इनके पूछने का मतलब है कि आप क्या कहना चाहते हैं क्या कह रहे हैं उनको समझ में नहीं आ रहा है। हम कहता नहीं कि मुंह धोता नहीं लेकिन इनके ना समझ में आई दे हाथ आओ सब लाइव देखा आओ सब चलो रिएक्शन लो का बकत यार कचर पचर कइले बा रिएक्शन ठीक है बोल से करा What's that man doing? Hey man, what are you doing? Huh? What are you doing? Doing कइला बारी